बीनणी, थारी नणंद ने फोन करे कदी के, कहे के 4 दिन आईन रो, अपोरे राती जोगो आवे इस रे जो 4 दिन भी रही भाई। सासू जी, राती जोगो नवरतों में है, 4 दिन नी पड़िया, अजे तो घणा दिन पड़िया, इतना दिन पहला आईन वे को करी? विनारे विनारे घरे काम वेतो वई। थने इतरी चरकी क्यों लागे? नणंद बाई ने बुलाणो सीजे बीनणी, रियो मती बळजे। बाकी एक बात कहूँ, देख, बेटियों तो घर री लक्ष्मी वेवे, घर में आवे के खुशियों आवे, बरकत आवे, धन दौलत आवे, घणी हारी खुशियों लेने आवे बेटियों तो। ने बेटियों तो हावरा ऊपर आवणी सीजे, कदी कदी बुलावणा सीजे, राखणा सीजे, मनपसंद खवाड़ना सीजे। जणे देखजे, थारे न था वींद री इतरी बरकत वेला नी, फस तू देखजे, कहीजे बसे मन कहला, ओ सासू जी, थे को बढ़िया बात कीधी। एड़ी बात है सासू जी, जण तो घर में बरकत ही आणी सीजे न घर में लक्ष्मी आणी सीजे। रुको, मैं अबार फोन करूं ने पछे बुलाऊं इन घर री बेटी ने। बीनणी, यूं राजी रहणो, नणदो आवे के जे राजी राजी बोलणो न राजी रहणो। हाँ सासू जी, थोड़ीक देर पछे थे ही आ बात याद राखजो। कोई के बीनणी, को मतलब? मैं तो आई वाजन हंस हंस ने बोलूं, मैं वंती क्यों चिड़े ने बोलूं? अरे सासू जी, यूं ही कहूँ हूँ मैं तो। वा ठीक है, मैं पछे फोन करूँ अन घर री बेटी लक्ष्मी ने फटाफट बुलाऊँ। मैं चाहूँ कि अपो घर में जल्दी बरकत आवे ने जल्दी घणी हारी खुशी आवे ने लक्ष्मी जी पधारे। हाँ, वाह, वाह, बीनणी, काम पछे करजे, तू पहला फोन कर पो वने। अनो बीनणियों ने यूं हमजावणा पड़े, अबे थोड़ो राखी नणदो। थोने कितो टाइम वियो, थे आया ही कोनी। कदी तो आया करो, मोनी ओळू आवे, कदी हमाल लिया करो टाबर किकण है के, थे यूं को हावरा वाला ही वे गया। बीनणी, मैं तो कोई आऊं नी, थारे हऊ तो मुंडा मोड़े। ना ओ बुआ सा, वे ही के है कि घर री लक्ष्मी आणी सीजे ने वे ही कियो है, थोने बुलावा रो कियो, फोन करार कियो मने, जो मैं थोने फोन कीधो। अबे यूं करो थे, 10 एक दन रा गाबा भर पा बैग ने आई जाओ, थोड़ा दिन अटे ही रहीजो। अब बीनणियों ने कहीजो कि मैं तमारे पीर जाऊं, थोड़ा दिन रहने आऊं। हाँ, थू ही तो कह रही है, तो वा आऊं री मैं। मजो तो अबे आई सासू जी, अजे थे देखो। अरे भाभी, बाको को फाड़ो, लो माथा फेरो। हाँ, हाँ, जीवता रो। किकण भाभी, हावल तो रिया के? हावळी हूँ, मारे वेरे कोई वे। देखो, दिखू री हूँ पछे हावळी सुनी। अरे सासू जी, थे तो कह रिया था के घर री लक्ष्मी हूँ हंस हंस ने बोलो, ने वनोरे कोई बढ़िया बढ़िया वणावो, तो अबे घर री लक्ष्मी तो घरे आई गया है। अबे कोई वणावणो है जको बताओ फटाफट, ने हालो थे रसोई में जो वणावो पो। बीनणी, अरे भाभी, कोई वियो है? अरे बुआ सा, कोई नी, एनी थोने अचानक देख लिया के जो हऊजी घणा राजी वे गया। अबे यूं करो, थे थोड़ीक दूर आराम करो, जते मैं थोरे चाय वणाई लाऊं एकदम बढ़िया कड़का कड़क इलायची वाली। लो हालो थे आराम करो। हाँ बीनणी, बस में आवणो कोई थाका वे जाओ, अबे कोई है गोडा न कमर ने दुखे ही घणा जो अबे दोरो घणो हालीजे। वाह, अबे मैं तो आराम करूँ। बीनणी, इनोन वेर कुण बुलायो अटे? सासू जी, थे ही तो अबार मने इतो हैंग ज्ञान हुणायो कि घर री लक्ष्मी घर में आणो चीजे ने अबे जर पछे बुलाई दिया मैं, घर री लक्ष्मी है। देखो, थे ही तो को नणंद आवे जे राजी बोलना चीजे, अबे थोरी नणंद आई, थे ही राजी बोलो। देखो सासू जी, मैं एकली खुद रो भलो नी होच सकूं, जण वास्ते मैं थोरो ही होचियो। थोरी नणंद घरे आई, थोरी घर री लक्ष्मी थो घरे आई, जे पछ थोरी तो वडोतरी वई, ने थे ही राज करो। चुप रे बीनणी, घणी बोले री है। देख्या सासू जी, हासी बात छिड़की लागे के? वाह अबे, थे तो यूं मुंडो चढ़ाईन बैठा रहो, बाकी भुआ जी रो आव आदर तो मने ही करनो पड़ी। मैं क्यों मुंडो चढ़ाईन बैठ रहो? हाँ, तो नणंद बाई सा मारे ही है, अबार वणाऊ री रसोई में इन मैं एक बढ़िया खाणो वणाई दूं मैं। मैं क्यों चीड़ू? थाजू थोड़ी ना हो के नणंदो देख ने मुंडा चढ़ावे ने मुंडा मोड़ दे ने। हाँ, मारे तो अड़ा है ही कोनी, आदत ही कोनी मारे तो। हाँ सासू जी, वो तो हैंग देखे रिया। बीनणी। ओले, मारे तो इतना दिनों वास्ते मुसीबत भुगतणी पड़ गई। मने को ठा तो इतना वेगा आई गया ना, बे तो जागण बीजा न मन लागे 4-5 दन वे रेन जाई, महीनो भरियो तो अटे खाई है तो मारो माथो खराब कर दे अबे। एक तो इनोर कट कोई आ भतीजा री वो इतनी लाडली है, को ठा कट कोई घोड़े ने पायो है, जो हेंग दिन, भाभी, थोड़ो काम कर दो कोनी, थोड़ो काम कराओ कोनी, वींदणी रे काम कराणो सीजे। जो वींदणी आरो कट कोई भाई दियो इन्होंने घोड़े ने, जो हेंग दिन वींदणी वींदणी दिखे इने। अबे कोई, अबार बीनणी रो हमें यूं करूँ, तो कई देखो, खुद तो नणदों हाथे यूं व्यवहार करे ने मने ज्ञान देवे। अब जई ने रसोई में कोई न कोई बढ़िया वणावणो पड़ी, आज को दन तो वणाऊंगा एक दन तो। इन्होंने तो लापी घणी भावे। हींग बतावे जे भाभी थां हाथ री लापी खाई लो, लापी खाई लो। हाँ, घरे कटे पड़िया देसी घी, डालडा घी रा तो वणावे, घरे डब्बा रा घी तो आवे। अटे देसी घी देखने, भाभी लापी वणाई दे लापी। अब आज वणाई दऊं, थोड़ी बींदणी नजरों में सोको वणनो पड़ी। नी तो अबार कई देख्या, हऊजी केड़ो राखे, पछे आई मां सोरी रो राखे लाई कोनी। आगे आज तो लापी वणाई दूं। मैं हाग वंदारू पो। ना, ना भुआ जी, थे आराम करो नी। हाग वेर कितो वंदारनो, अबार वंदारू मैं तो। वा ला बींदणी, लसण रो गोटियो दे पो, बैठी बैठी लसण सोलू पो। अरे भुआ जी, थोने काम करा रो कितो शौक है, मैं कर लूं हो, थे आराम करो। वा लो, लसण सोल दवा। बींदणी, को वातो हाले री है? अरे सासू जी, भुआ जी कहे के ला लसण सोलू पो, बाकी को वातो करो, कोई कोनी। को वणावे री आज? सासू जी, कोई सब्जी रोटी वणाऊं। वा थू सब्जी रोटी वणा, मैं नी मस्त लापसी वणाई दूं। बाईजी ने लापसी घणी भावे के, हमेशा के भाभी थां हाथ री लापी बढ़िया लागे, लापी बढ़िया लागे। आज नी लापी वणाई दूं। अरे भाभी, लापी वणाओ जणे यूं करो कि मोटरी सब्जी वणाई दो, मोटरी सब्जी बढ़िया घणी लागे लापी हाथे। अरे बाईजी, वो तो मैं होस नी राख्यो, थे देणी मती करो, एकदम बढ़िया वणाऊं, आंगळी हाथे हाथे खाओ थे। वा मैं अबे रसोई में जाऊं, पहले लापी वणाई दूं, जदे तू हाग वंदार ने ला। अरे आज कोई बात वियो, भाभी देखो ने एक वगत ही नी कियो ने तोई लापी वणावे रिया ने। आज तो खुश घणा लागे, बात कोई है बींदणी? भुआ जी, आज तो थोर भाभी में घणी दोरी वीती जी है। अरे विनो रो इस ज्ञान वनो ने भारी पड़ियो। अबे बोला बोला करे कोई, जको के बींदणी लापी वणाई दूं ने, ओ कर दूं ने। अबे थे देणी मती करो। अबे थारे भाभी कोई मुंडा मोड़े नी। अबे थोन राजी राजी बोलाई। बींदणी अटे आई जे, ओ कटे पड़ियो गुड़ रो डब्बो, मन लादी कोनी, ओ हाथ ही उसो नी पहुंचे आगो। लईन झेला। ठीक है भुआ जी, अबे जाऊं, नी तो अबार हऊजी चीड़ी के देखो ये मारी भूंडियो करती वईला। अन वास्ते मैं जाऊं, मैं रसोई में काम करूं, थे वो लसण छिली जी जन मने हेलो पो पाड़ जो, मैं आईन लेक जाऊं। अरे बींदणी, मैं एकली अटे बैठी बैठी का करूं? मैं ही हालू रसोई में, मैं ही थोड़ो काम ही कराई दूं, वातो री वातो ही वे जाई। लो जणे हालो। किकण बाईजी, नणदोई सा हवल है के? टाबरिया ने हैंग ठीक है के? हाँ भाभी, हैंग ठीक है। रामजी महाराज घणी मेहर है, बींदणी घणी चोखी है, हैंग काम करे पण मऊ वे जड़ो थोड़ो हेल्प भी करूँ मैं, बाकी काम बीजो हैंग करे, ने पोता पोती ने बीजा ने हैंग सुख है, मार तो कोई देण नी, रामजी महाराज घणी मेहर है। हाँ, बींदणी तो मारे घणो ही काम करे, ने बींदणी मारी घणी होशियार है। ये क्या होड़ होड़ में कोई नी मारी तारीफ तो की है। लो बाईजी, हैंग तैयार वे गयो है, लापी ने मोठ ने खाटा ने बाटा ने हैंग तैयार वे गयो है। लो हालो अबे जीमो। देखो, जेड़ो आप व्यवहार करो, वेड़े आपरी बींदणी ही की। जो आप पहला आपरो व्यवहार देखो और वीडियो पसंद आए तो चैनल ने सब्सक्राइब करो, वीडियो ने लाइक करो, आगे ते आगे शेयर करो। धन्यवाद।